पुठी जुड़ेल मेरा करे हो त हलोरे करे हो त सजावट नार गाना मजा कमर पुठी जुड़ेल मेरा ओ अदा कमर पुठी जुड़ेल में रात जो चोरहर की माराही ओ धुकड़ मामा सारंगियूं वस साण सदाई दिली लूडा पिंगला लंगड़ा खयाई अंधा इलाही खिलंदे पुटंदे खुशी मारे लम्मा झांदे आई पाए गोविंद दास जे हुई वरसी जीवाई रात जुमे जी जदरी हुई जहरीली जाई पाण लाइ प्रसाद जे वो पंगत लगाई ओ मुंहिंजा लुडण को खुशी मां खाई ओ वञी कवर सुम्हियो थम सेजते वॼिए ओ वेल रुपन में आई नथी ख़लक खुदाई तो जे गाॾी मटाई तो बि गाॾी सिरदार सियाणा मुंहिंजा कवर पुठी दारेल में राणा ओ मिठड़ा कवर पुठी दारेल में जल्दी रात जो थियो तुरत तयार शेर बधाई पेर में जामो जुलवेदार पगड़ी सुहणी कुंडल खे वार बि गुंडीदार कृष्ण वारा कनन में कुंडल कीमियादार वरी फदल वॼाई सारणी सुरीली सरदार सांस सदोरे बि कई सभिननि जी तवार दली ढोलक गेले राहबी जोड़े कई जनसार मिंटनि में मची वियो शेरनि जो छिमकार भगत उथी अध रात जो सभु थिया बाग बहार ओ मुंहिंजा लुटण पोइ थियड़ो ताम तयार ओ खाई कवर सुतो वञी सेज ते वञे नथा खूनी उताई आया संत जे अॻियाई कन खे अंगूर ॾिनाई तन खे अंगूर ॾिनाई करे नेरा निमारा मुंहिंजा कंवर पुठी दारेल में राणा ओ मुंहिंजा कंवर पुठी दारेल में ओ मुंहिंजा कंवर पुठी जुड़ेल में राणा करे हो त हलियो वे करे हो त सजावट ना विगाड़ा यदा कंवर पुठी जुड़ेल में राणा ओ मुंहिंजा कंवर पुठी जुड़ेल में रात जो कयो साधन बि सायो ओ दली सभा लखन जी लॻी उते कंवर बि आयो साॻिया सुरंदा सारगियूं झुकड़नि झुड़ लायो प्रीतम पंहिंजे प्रेम सां अमृत वरसायो दली वणटण ते वाह कई वाजट वॼायो ओ दली माण्हुनि छा पर मिरुनि खे आब अखे आयो पाए भोग भगत खे को भोजन वरतायो ओ मुंहिंजा लुटण को ख़ुशीअ सां खायो ओ वञी सोडल सुतो थम सेज ते वॼिए रुलो लखन थे कढिया पार पखिन थे चढ़ियो धुंधो अखिन ते चढ़ियो धुंधो प्रीतम जे पुजारा यदा कंवर पुठी मुंहिंजा वेल में आना ओ यदा कंवर पुठी यज वेल में अदा गरी चिटकी चौथी रात जो या माण्हुनि सां
मैदान ओ गली छिम छिम कंदे शेर सां कवर कयो कल्याण अर्श फर्श आवाज़ वियो ऐं तारनि वधी तान राजा राय ॾिया जॻियां माण्हू थिया मस्तान ओ गली मथां माण्हूअ जो वरी भॼन चयो भॻवान वहियूं नदियूं नीर जूं जवान थिया बेजान ओ पाण विधे विधे थियो मिले ॾिठो जहान आख़िर भॼन बंदि थियो ऐं फिरियो रोटीअ जो फरमान ठाही थियरा ख़ुशीअ मां आरामी इंसान ओ मुंहिंजा लुॾण पर इहा कल लधाऊं कान ओ तक कमल वेंदो जो कुझु शेर शहीदी कंहिंखां थी न विसरंदी पहलाज पखड़ंदी पहलाज पखड़ंदी घर घर में घराणा मुंहिंजा कवर पुटी